श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राम जय राम जय जय राम। श्री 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 राम जय, बोलो, राम जय, ताली बोलो। जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो। जय राम जय जय राम। श्री राम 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 जय राम जय जय राम। बोलो, हरि बोल। जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। हरि बोल। राम जय जय राम। श्री राम जय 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 राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम, सीताराम बोलो सीताराम, सीताराम बोलो सीताराम, सीताराम बोलो, बोलो। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। बोलो। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय हरि कीर्तन होआ, उस जगह गी पैह्ले बैकुंठ बनाचै, उसी वृंदावन बनाचै, अयोध्या बनाचै, कि उत्थूं दी इक इक इट्ट, कण कण विचों राम नाम दी आवाज आवे। कलयुग केवल नाम आधारा। कलयुग च नाम गै इक ऐसा ऐ, जपने कन्नै 100 तों 100 बटा फल मिलदा ऐ। बाकी ते हर कम्मा च मलावट होई गेदी ऐ, पर नाम च कोई मलावट नहीं। तां तुलसीदास ने आखेआ, कलयुग च नाम गै लोकें गी पार लाने आह्ला। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर मैं दिक्खा दा हा कि तुस सारे राम राम आखा दे हे। एह् लाइव चला दा हा प्रोग्राम। जेह्ड़े लोक घरें दिक्खा दे होने, ओह् सोचा दे होने किन्ना मजा लै दे लोक। जेह्ड़े घरें बेहियै दिक्खा दे होङन तुसेंगी कीर्तन च, ओह् सोचा दे होने लोक नजारा लैंदे। पर आखने दा भाव एह् ऐ, नजारा उसी गै आना ऐ जेह्ड़ा अंदरा भगवान कन्नै जुड़े। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भव सागर से पार हो जाते हैं। कथा सुननी केई जन्में दे पुण्य कन्नै कथा च सुनन होंदी ऐ महाराज। कई जन्मों के पुण्यों से भागवत कथा को सुना जाता है। भागवत च लिखे दा ऐ, केई जन्में दे पुण्य कन्नै कथा सुनी जंदी ऐ, नेईं ते बंदे दा मन गै नहीं कथा च करदा, उ'नें नहीं करदा, जिन्ने धड़ी राम दी कृपा नहीं। बिना सतसंग भव एक न होए, ते राम कृपा बिन सुलभ न सोए। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। राम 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 राम, राम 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 राम। राम कृपा बिनु सुलभ न सोय। जिन्ने धड़ी कुसा बंदे पर राम दी कृपा नहीं होवे, ओह् नेईं कथा विच पुजदा, नेईं ओह्दा मन लगदा कथा विच। ते जब तक ओह् कथा विच पुज्जग नेईं, कथा च मन नहीं लाग, तब तक ओह् जमदूते दे डंडे कोलू बची नहीं सकदा। राजा परीक्षित चक्रवर्ती राजा, इस भारत देश दा राजा हा। चक्रवर्ती राजा कुसी आखदे? जिदे अंडर विच हजारां राजे होन, ज्हारां राजे जिसी टैक्स दिंदे होन, ओह् राजा परीक्षित। एह् ओह्दी कथा ऐ। पूरे भारत देश दा राजा हा, ठाठ बाठ कन्नै चलदा हा, सिरा पर सुन्ने दा मुकुट होंदा। पर समें ने पता नहीं कुसी फेर कराई ओड़ी। इक दिन राजे परीक्षित गी ब्राह्मणें दा सराप लग्गी गेआ। राजा, अज्ज तू सत्तें दिनें बाद तू सप्प लड़ग ते तेरी मौत होई जाग। बस मरना सुनेआ ते कथा चेता आई, रब दा नां चेता आई। जिसी मौत याद ऐ, उसी राम दा नां याद ऐ। जेह्ड़ा मौत भुल्ली गेदा, उ'ऐ पापें दे विच फसे दा। मौत गी भुल्लना गै पाप कट्ठे करने। और जिसी मरना याद ऐ, उसी राम दा नां याद ऐ। राजे परीक्षित गी ब्राह्मणें की सराप देई ओड़ेआ? राजा ते बड़ा चंगा राजा हा, पर ब्राह्मणें कैह्ली सराप दित्ता उसी? भगवान आखदे, "ओ केह् बंडा दे तुस, बेही जाओ टकाई करियै, चलो बेहो, अजें कथा शुरू होई, तुस कप्प लेइयै आई गे। बेही जाओ टकाई करियै, कथा सुना करो घड़ी।" एह् त्रेहाए दे महाराज। कोई शुक्र करो भगवान ने धुप्प कड्ढी ऐ, इ'नेंगी पानी दी पेई। मैं सना दा हा कि कथा पियो ते पानी पीना भुल्ली जागे। कथा पियो, कथा पीती जिन जिन, ओह् सब कुछ भुल्ली। तुस कथा पीना शुरू करो, देखो नजारा, फिर शरीर इ'यां मस्त होई जाग, शरीर इ'यां हल्का होई जाग, शरीर इन्ना फुल्लां आंग लेखा होई जाग, शरीर इ'यां होग जि'यां मी रब दे घर बैठे दा। कथा पीगे। राजे परीक्षित गी ब्राह्मणें कैह्ली सराप देई ओड़ेआ कि तू मरी जागा? भाई, मरना ते हर कुसै ने ऐ, ते बिछड़ना भी हर कुसै ने ऐ। एह् चेता रक्खेओ, कुसै कन्नै मोह पाना, कुसै कन्नै यारी पानी ऐ, ते चेता रक्खेओ भी इक दिन बिछड़ना भी ऐ। घट्ट घट्ट यारी रक्खेओ, घट्ट घट्ट मोह रक्खेओ, क्योंकि जेह्ड़ा मिलेआ उन्नै बिछड़ना, और जिसलै ओह् बिछड़ग ते तुसेंगी दुख होना, वियोग भी होना ऐ और मरना भी ऐ। एह् दो गल्लां पक्कियां न। जेह्ड़ा दो गल्लां चेता रखदा ऐ, उसी दुख नहीं होंदा। मरने कोलू डरना नहीं, मरने दी त्यारी करनी। मरने दी त्यारी ऐ, जिस मनुक्ख ने अपने जीवन च अच्छे कर्म कीते दे न, परमात्मा दा भजन कीते दा, सज्जनो, उसी मरने दा कोई डर नहीं। मरने कोलू ओह् डरा दा ई जिन्न पापा दियां पंडां बन्नी दियां न सिरा पर। उसी पता ऐ कि जमदूतें 100 डंडा मारना ते इक गिनना। तू अच्छे कम्म करी लै, भजन करी लै, तुगी मरने दा डर खत्म, तू मौत गी जीती लैगा। कबीर ने आखे दा, "जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूरन परम आनंद।" जेह्ड़े भजन करियै जंदे, हसदे हसदे मरदे, रोइयै कदें नहीं मरदे। रोंदे ओह् मरदा जिन्न त्यारी नहीं कीती। आखदे, राजा परीक्षित इक दिन अपने बाबे पड़दादे दे कुतै संदूख फरोला दा हा। ते जिसलै संदूख फरोलेआ ते बिच्चा बड़ा शैल सुन्ने दा मुकट निकलेआ। राजे ने ओह् मुकट लेआ ते सिरा पर रक्खी लेआ। शीशे च दिक्खेआ ते ओह् बड़ा शैल लग्गेआ। राजा उस सुन्ने दे मुकटा गी पाइयै रथा पर बेहियै चली पेआ सैर करने वास्तै। ओह् मुकट हा पापा दा। तां लोक आखदे न, चार महापाप न, बड्डे पाप। साढ़े शास्त्रें च चार बड्डे पाप न, जिनें पापें दा प्रायश्चित है नहीं। ब्रह्म हत्या महापाप, गौ हत्या महापाप, राजा परीक्षित सुन्ने दा मुकट लाइयै रथा पर बैठा ते चली पेआ। इ'यां सैर करदा करदा जा दा हा ते केह् दिक्खेआ उन्नै? इक बंदा गवा गी लत्तां मारा दा। गौ बी रोआ दी ते ढग्गा बी रोआ दा। ओह् लत्तें लत्तें दे। राजे परीक्षित ने सोचेआ कि मैं भारत देश च रौह्ना, साढ़े सनातन धर्म दे विच गौ गी पूजेआ जंदा, ढग्गे गी धर्म मन्नेआ गेआ, एह् पापी कौन ऐ जेह्ड़ा गवा गी मारा दा? राजे ने तलवार कड्ढी, आख लो पापिया, तू मेरे सामने गवा गी मारा दा? मैं राजा। तू कौन ऐ जेह्ड़ा गवा गी मारा दा? आख लगा, राजा, मैं कलयुग आं। जदुआं दा कृष्ण भगवान टुरी गेदा ना, अदुआं दा इस धरती पर मेरा राज। ते राजा परीक्षित आखा, राजा ते मी आं। आखा दा, तू राजा होगा, मैं भी राजा। अच्छा, फिर युद्ध कर मेरे कन्नै, पता लग्गे राजा कौन। ते राजे ने उस गवा गी पुच्छेआ, हे गौ माता, शरीर तेरा गवा दा ते बोला दी तू मनुक्ख आंग लेखा, तू कौन आ? आख लगी, राजा, मैं धरती आं। ढग्गे गी पुच्छेआ राजे ने, ढग्गेआ, तू कौन आ? उन्नै आखेआ, मैं धर्म आं। एह् तेरे त्रै पैर कु'न बड्ढी ओड़े? आख लगा, एह् जेह्ड़ा बंदा पिच्छे ऐ, कलयुग। सत्य, धर्म दे चार पैर केह्ड़े न? सत्य, सच्च, दया, तप, दान। एह् धर्म दे चार चरण न। कलयुग विच सच्च भी कुसै कोल नहीं रौह्ना, इक पैर गेआ। कलयुग च दया भी कुसै कोल नहीं रौह्नी, दूआ पैर गेआ। कलयुग च तप भी कुसै कोल नहीं रौह्ना, गोडें गी नहीं पीड़ां जानियां ते तप कुत्थूं करना, बौह्न गै नहीं होना। मड़ा, जवानी तू बेकार गुआई ओड़ी, जिसलै बौह्ने दा टैम हा ना, ओह् तू बेकार गुआया। जिसलै कोई बेहियै राम राम आखना हा, उसलै तुगी बेल गै नहीं लग्गी मड़ा। जिसलै हड्डे पैरें दा रेही ते राम जपन बेही। हून तूं ना बेही सकदा ऐ। ते शरीर बी जवाब देई गेआ, कंडम होई गेआ, ते घर आह्ले बी हून तेरा मान सम्मान करना छोड़ी बैठे। एह् चेता रक्खेओ, एह् जिन्ना चिर दौड़ी दौड़ियै घर आह्लें गी कम्म करियै देआ दे ओ, इन्ना चिर घर आह्लें गी शैल लग्गा दे ओ। जिस दिन एह् शरीर दौड़ना बंद करी गेआ, घर आह्लें तुसें मूंह निं लाना, चेता रक्खेओ, चेता रक्खेओ, क्योंकि मतलबी संसार ऐ। उसलै समझ औनी ऐ बंदे गी, पर उसलै बंदे दे हत्था समां लंघी गेदा होना। जिन्ना चिर लत्तें कन्नै दौड़ी दौड़ियै चला दे ओ, घर आह्लें गी शैल लग्गा दे ओ, कमाइयै देआ दे ओ, घर आह्लें गी शैल लग्गा दे, जिस दिन खट्टा पर पेई गे, सुआ मक्खियें दे थुआड़े कोल कुसै ने निं बौह्ना, नेईं ते चैक करी लैओ। इस करियै रोग लग्गने कोलू पैह्ले पैह्ले कुछ करी लैओ। जिसलै शरीर रोगी होई जा ते रोने दे सुआ कक्ख निं लब्भना तुसें। पर ओह् समझदार बंदा होंदा जेह्ड़ा चेता रखदा कि मेरे कन्नै भजन जाना, में कैह्दे लेई अपना समां गुआ दा, बर्बाद करा दा। मेरा शरीर बी मेरे कन्नै निं जाना, में कुसै दे उप्पर कैह्ली इन्ना मान करां? एह् मेरा शरीर बी मेरा नेईं, एह् बी खोही लैना मेरे कोल। मेरा केह् ऐ? मेरा केह् ऐ? राम, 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 राम। एह् मेरा ऐ, होर मेरा कक्ख नेईं। कुछ नहीं मेरा। इन्ना चिर गै जोगिंदर शास्त्री तेरे गला विच लोक हार पा दे ने, जिन्ना चिर तू दौड़ी दौड़ियै नेईं कथा सना दा, जिस दिन खट्टा पर बेही जा ते तू ही कुसै ने मूंह नहीं लाना। सच नहीं आखना, लागे भी नहीं कोई औंदा। इस करियै राम गी अपना बनाया। राजे परीक्षित ने तलवार कड्ढी ते कलयुग गी आखन लगा, "लड़ मेरे कन्नै, मैं भी राजा।" कलयुग ने सोचेआ कि राजा बड़ा धर्मात्मा, पुण्य आत्मा ऐ, फिर एह्दे पर कृष्ण भगवान दी कृपा। कृष्ण भगवान ने इसी गर्भ बिच बचाया, मां दे गर्भ च। एह् जेह्ड़ा परीक्षित है ना, एह् अश्वत्थामा ने मां दे गर्भ बिच मारी ओड़ेआ हा, ब्रह्मास्त्र कन्नै मारी ओड़ेआ हा गर्भ बिच। ते जेह्ड़ी परीक्षित दी मां है ना उत्तरा, जिसलै उसी पता लग्गा कि मेरे गर्भ बिच बच्चा खंडत होई गेआ, ओह् रोंदी करलांदी कुसा कोल नहीं गई, रोंदी रोंदी भगवान कृष्ण कोल गई, आखन लगी, "हे द्वारकाधीश, हे कृष्ण, मिगी पता कि जिसलै मेरी सस्स द्रौपदी भरी सभा च नग्न कीती जा दी ही, उसलै कुसा ने ओह्दी रक्षा नहीं कीती, उसलै भी रक्षा मेरी सस्स दी तुसें कीती।" ते सस्स साढ़ी सानू आखदी ही, "जिसलै संकट बनग, दुख बनग, कुसा गी नहीं बुलायो, उसलै बंसी आह्ले गी बुलायो, ओह्दे सुआ कोई रखवाला नहीं, कोई रखवाला नहीं।" हे कृष्ण, इस पापिया ने मेरा गर्भ खंडत करी ओड़ेआ, मेरे गर्भ च जाइयै मेरे बच्चे दी रक्षा कर। ते भगवान ने सुदर्शन चक्कर लिया ते उत्तरा दे गर्भ विच जाई बड़े। इस परीक्षित गी मरे दे गी जिंदा कीता भगवान। भगत उस्सा समें ओह् परीक्षित भगवान दा भगत हा, भगवान दे भगत उप्पर कलयुग दा असर नहीं होंदा। कलयुग उ'नें लोकें गी सतांदा जेह्ड़े लोक भगवान दा भजन नहीं करदे। कलयुग ने सोचेआ परीक्षित गी भी र्हाई नहीं सकदा, ते जिन्ना चिर परीक्षित जींदा ना, इन्ना चिर मेरी पेश भी नहीं जानी। कलयुग ने फटोफट राजे परीक्षित दे पैर फड़ी ले और रोन लगी पेआ। आखन लगा, "राजा, मिगी मारेआ नहीं, तेरे जेह्ड़े बाबे पड़दादे हन, ओह् बड़े दानी हन। बाबे पड़दादे दी कसम भाई, खानदान खानदान होंदा महाराज जी, खानदान दा बड़ा असर होंदा।" उन्नै आखेआ, "तेरे बाबे पड़दादे जेह्ड़े पांडव हन, ओह् बड़े दानी हन राजा, ते तूं उं'दा पोतरा, तूं मिगी मारा दा, मैं तेरी शरण च आया। जेह्ड़ा शरण आए दे बंदे गी मारदा, ओह् कुंभीपाक नरक दे विच जंदा। इस करियै मैं तेरी शरण आई आं, मेरी रक्षा कर।" राजे गी दया आई, तलवार फिर विच पाई। आखन लगा, "फिर इ'यां कर, एह् भारत देश दा मैं राजा, हिंदुस्तान दा, एह् ऋषियें मुनियें दी संतान ऐ, सब लोक ऋषियें मुनियें दी संतान ऐ। एह् पूजा पाठ करने आह्ले लोक न, जग करने आह्ले लोक न, दान करने आह्ले लोक न, तीर्थ स्नान करने आह्ले लोक न, भजन करने आह्ले लोक न। इस भारत देश गी छोड़ ते इंग्लैंड चली जा, अमरीका चली जा, कनेडा चली जा, इस भारत देश च नहीं आयां, क्योंकि पूजा पाठी लोक न।" कु'न आखेआ? राजे ने, कलयुग गी। क्योंकि भारत देश सच बोलने आह्ला ऐ, राम राम करने आह्ले लोक न, बाकी देश भोगी देश ऐ। उंदर चली जा, इत्थै नहीं रौह्ना। कलयुग ने आखेआ, "राजा, एड्डा बड़ा भारत देश ऐ, मड़ा थोड़ी जेही जगह मिगी भी देई ओड़ रौह्ने वास्तै, मंगा दा मैं तेरे कोल।" राजे गी दया आई। कलयुग हे चलाक ते राजा हा भोला। कलयुग ने आखेआ, "थोड़ी जेही जगह मिगी भी देई ओड़ रौह्ने गी, मड़ा एड्डा बड्डा देश ऐ।" राजे परीक्षित ने चार जगह रौह्ने गी दित्तियां कलयुग। केह्ड़ी केह्ड़ी जगह? राजे परीक्षित ने आखेआ, "जा फिर शराबियें दे घरें तूं रौह्, जेह्ड़े लोक शराब घरा च बाड़गन, उं'दे घरें तेरा वास ऐ।" जिस दिन शराबा दी बोतल अंदर जंदी ना साढ़े, उस दिन गै कलयुग उस शराबा दी बोतल राहें साढ़े अंदर आनी बड़दा। जगह दित्ती दी रौह्नी। ते जिस घरा च शराब पीने आह्ले होङन ना, भामें करोड़ांपति होङन, लेकिन उस घरा च शांति नहीं होई सकदी। एह् चेता रक्खेओ, पैसा होई सकदा, शांति नहीं होई सकदी। शराबी दे घर शांति नहीं होई सकदी, क्योंकि शराब दे विच कलयुग रौंह्दा। शराब ते बनाई ही भगवान ने राक्षसें लेई। राक्षसें लेई एह् शराब बनाई, देवतें लेई भगवान ने अमृत बनाया, दुद्ध। दुद्ध पियो, तकड़े हो, जवान हो। दुद्ध गी अमृत आखेआ। रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, मंदिर मस्जिद खाली होंगे, भरी रहेगी मधुशाला। ऐसा कलयुग आना, रामचंद्र सीता गी आखिए कि मंदिरें ताले कुसै ने नहीं जाना, पर जित्थै शराब दी दुकान, उत्थै भीड़ लग्गी जानी, लैनां लग्गी जानियां। मंदिर मस्जिद खाली होंगे, भरी रहेगी मधुशाला। मधुशाला शराबा दियां दुकानां, उत्थै महाराज जी लंघन नहीं होंदा, ते मंदरें मौत पेई जंदी। राजे परीक्षित ने आखेआ कि जा कलयुग, शराबियें दे घरें तूं रौहें। उन्न सोचेआ, भारत देश दे लोक ते शराब पींदे गै नेईं, एह् ते पूजा पाठ करने आह्ले लोक, एह् कुत्थै रौह्ग? शराबी ते है गै कोई। पर एह् थोड़े पता कि मी जींदे रौह्ना, मी मरना, ओह्दे बाद ते सड़े राजे पीने आह्ले होई जाने, प्रजा निं पीग। इस लेई शराब दे बिच कलयुग रौंह्दा। जिस घरा च शराब ऐ ना, पैसा जिन्ना मर्जी होग, उस घरा च डांग जरूर चलदी होग, शांति नहीं होई सकदी। आखन लगा, "महाराज जी, इक जगह होर देई ओड़ो, थुआड़े बाबे पड़दादे बड़े दानी हे।" आखन लगा, "फिर जेह्ड़े जुआ खेलगन, उं'दे घरें बी तेरा वास होग, जुआरियें दे घरें बी तू रौह्।" जुआ खेलने आह्ले दे घर बी जुत्ती चलदी गै रौंह्दी, शांति उत्थै बी है, क्योंकि कलयुग है ना। आखन लगा, "महाराज, इक जगह होर देई ओड़ो, बड़ा बड्डा टब्बर मेरा।" उन्नै आखेआ, "केह्ड़ा टब्बर ऐ तेरा?" उन्नै आखेआ, "काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ईर्ष्या, बैर, बरोध, दुख, भुक्ख, एह् सारा मेरा गै टब्बर ऐ। एह् कलयुग दा गै टब्बर होआ।" इक जगह होर देई ओड़। उन्नै आखेआ, "जा फिर जित्थै झगड़े दी जमीन होग, उत्थै तेरा वास होग।" झगड़े दी जमीन बिच बी कलयुग रौंह्दा, उत्थै बी इक दिन लड़ाई होनी, शराबियें दे घरें बी लड़ाई होनी, जुआरियें दे घरें बी लड़ाई होनी। कलयुग ते रौंह्दा ऐ। आखन लगा, "महाराज जी, इक जगह होर देई ओड़ो।" राजा आखन लगा, "फिर इ'यां कर, चोरी दे धन विच, चोरी दे सुन्ने च ते दो नंबर दी कमाई विच बी तेरा वास होग।" जेह्ड़े लोक उप्परा कमाई करने आह्ले होन, उं'दे घरें तेरा वास होग। उप्परा कमाई करने आह्ले बंदे कोल पैसा ज्यादा होई सकदा ऐ, पर ओह्दे घर बी कंजर खेढ पेदी होग। चैक कर लै, चैक कर लै। जां बच्चे नलायक होन, ओह्दे घर बी शांति नहीं होई सकदी, जेह्ड़ा उप्परा कमाई करने आह्ला। चोरी दे सुन्ने च ते दो नंबर दी कमाई च बी तेरा वास। दो नंबर दी कमाई जेह्ड़ी उप्परा कमानी। ते अजकल ते महाराज लोक गै कलयुगी ने, ब्याह करदे, कड़माई करदे ते आखदे, "मुड़ा उप्परा किन्ने कमांदा ऐ?" दिक्खो, उप्परा किन्ने कमांदा ऐ। इन्ना बी पता भी जेह्ड़ी उप्पर आह्ली कमाई ना, उन्न थुआढ़ा बेड़ा गर्क करना ऐ, थुआढ़े घरा गी बर्बाद उन्न गै करना ऐ, थुआढ़े घर च शराब उन्न गै लेआनी ऐ उप्पर आह्ली कमाई ने, थुआढ़े घर च जुआ उन्न गै खलाना ऐ, थुआढ़े घरा च शराब उन्न बाड़नी ऐ उप्पर आह्ली कमाई। पर अज्ज हर कोई आखा दा कमाई करनी ऐ, उप्परा किन्ने कमांदा? उप्पर आह्ली कमाई च कलयुग रौंह्दा, एह् निं आखना। जित्थै उप्परा कमाने आह्ला, उत्थै शांति नेईं मिली सकदी थुआढ़ी कुड़ी गी। नेईं ते जि'नें उप्परा कमाई दी, उं'दे बच्चे चैक करेओ, कुतै दिक्खन जाएओ, टेढ़े मेढ़े होग, घर बर्बाद होई जाग महाराज, जि'नें उप्परा कमाइयां कीती दियां होग। जि'नें उप्परा कमाइयां कीती दियां ना, उं'दे घर जाइयै चैक करी लैएओ, दीया बालने आह्ला कोई निं रौह्ग, खंडर होई जाग। एह् निं आखना कि उप्परा किन्ने कमांदे, आखना ओह्दी हक हलाल दी कमाई होनी चाहिदी। साढ़े शास्त्र एह् गल्ल आखदे कि च'ऊं घरें कुड़ी ब्याहियै निं देनी। सुनी लैओ, शास्त्र गै गुरु ऐ। एह् गल्लां सुनी दियां होङन ते धोखा निं खागे, रोगे होनी बाद च। कड़माई करनी ते च'ऊं घरें निं करनी। केह्ड़े केह्ड़े घर निं करनी? इक, मती दूर कुड़ी ब्याहियै निं देनी, मती दूर। जित्थै थुआड़े घरा च कोई फंक्शन होवे ते ओह् बेचारी उत्थै बेहियै रोंदी र'वै। उत्थै बी धोखा होंदा। इक मती लागै बी कुड़ी ब्याहियै निं देनी कि इक म्हल्ले च दूए म्हल्ले। इक कुड़ी उस घर ब्याहियै निं देनी जिस घरा च कोई अवगति मरे दा होवे, उत्थै बी कुड़ी थुआड़ी दुखी र'वै। जिल्ले कुड़ी दा रिश्ता करना ते दिक्खना, इस खानदान च कोई सड़ियै ते निं मरे दा, कोई दवाई खाइयै ते निं मरे दा, कोई फाह् लग्गियै ते निं मरे दा। उस घर तुस कुड़ी देगे ओ, इक ते वंश निं चलग, संतान निं अग्गें लग्गग, दूआ उस घरा च कुड़ी थुआड़ी सारी उम्र दुखी र'वै, क्योंकि उत्थै प्रेत आत्मा होंदी, औलाद गी निं होंदी। एह् दिक्खो किन्नियां शैल गल्लां दस्सी दियां भागवत च। और इक कुड़ी उस घर निं देनी कि जिस घर एह् निं सानू पता होवे कि एह्दे मां प्यो कुत्थूं दे न, उं'दा परिचे होना चाहिदा। प्यो कुत्थूं दा होवे, मां कुत्थूं दी होवे, उत्थै बी धोखा होई जंदा। एह् शास्त्र आखदे चार गल्लां दिक्खियै ते फिर कुड़ी दा रिश्ता करो। पैसे निं दिक्खने, पैसे दिक्खने आह्ले रोआ दे महाराज जी, रोआ दे, पैसे आह्ले बी रोआ दे। शांति दिक्खनी। राजे परीक्षित ने चार जगह दित्तियां कलयुग गी रौह्ने वास्तै। केह्ड़ी केह्ड़ी जगह? श्राप, शराब राक्षसें लेई बनी, पर अस बी पीन लगी। साढ़ी बी इस शराब ने बुद्धि राक्षस करी ओड़ी। शराबी बंदे दी बुद्धि राक्षस होंदी, ओह्दी दिनों दिन अकल खत्म होंदी। जुआ, मुकदमेबाजी, उन्नै आखेआ, "राजा, इक जगह होर देई ओड़, तां केह् होंदा? दिक्ख, कलयुग इस देश च बी औन लगा, भारत देश च बी। पैह्ले इत्थै कलयुग नेईं ही।" उन्नै आखेआ, "जा, पर स्त्री च तेरा वास हो।" जेह्ड़ा मनुक्ख अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री पिच्छे फिरग, उत्थै बी कलयुग दा वास, ओह् बी घर तबाह होई जाग। उत्थै बी लड़ाई पेई दी गै। चार जगह होई गेई। आखन लगा, "जा, इ'नें जगहें तूं र'वो, सारियां गै गंदियां।" कलयुग आखन लगा, "चार जगह दित्तियां, चारे गंदियां जगह दित्तियां, इक ते कोई साफ सुथरी देई ओड़े रौह्ने वास्तै।" राजे परीक्षित ने सोचेआ, "मेरे राज विच कुसै दी जुर्रत निं शराब पी आए।" इन्ना सख्त राज है राजे दा। "मेरे राज च कुसै दी जुर्रत निं जुआ खेली आए।" इन्ना अच्छा राजा हा परीक्षित, पर उसी एह् थोड़े पता हा कि में मरी जाना इक दिन। उस्सै समें आखन लगा, "इक जगह साफ सुथरी देई ओड़, में मंगियै लैनी तेरे कोल।" उन्नै आखेआ, "लेई लै, केह्ड़ी जगह?" उन्नै आखेआ, "सुन्ने विच मेरा वास हो, जेह्ड़ा चोरी दा सुन्ना होंदा, दो नंबर दी कमाई, दो नंबर दा सुन्ना, एह्दे विच बी कलयुग रौंह्दा।" उस पैसे विच बी कलयुग रौंह्दा, जेह्ड़ा पैसा कमाई, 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 कमाई तुस अंदर तैह् लांदे जाओ ते ओह्दे कन्नै भागवत कथा निं कराओ, राम कथा निं कराओ, कोई मंदर निं बनाओ, कोई तीर्थ निं करो, कोई कादसी निं मोखो, कोई पुन्नेआ निं मोखो, उस पैसे च बी कलयुग आई जंदा। उल्ले दा वचन होए, पैसे कमाने, उस पैसे कन्नै इ'यै ले कम्म करने। जे तुस इ'यै ले कम्म निं करगे ते ओह् पैसे च कलयुग आई जाग, ओह् पैसा गै घरा च लड़ाई पाई ओड़ग, भ्रा भ्रा दुश्मन होई जाग। इस करियै पैसा कमाना, पर उस पैसे गी चंगी जगह लांदे रौह्ना। तीर्थ करो, भंडारे करो, दान पुन्न करो कि कलयुग निं साढ़े अंदर बड़े। फिर पंज जगह दित्तियां कलयुग गी रौह्ने वास्ते। जिसलै उन्नै आखेआ ना, "चोरी दे सुन्ने विच मेरा वास होवे", ओह् जेह्ड़ा राजे दा मुकट है ना, ओह् चोरी दा। ओह् परीक्षित दा जेह्ड़ा बाबा हा ना भीमसेन, उन्न ओह् मुकट जरासंध गी जिसलै मारेआ ना, ते जरासंध दा मुकट हा, ओह् खोहियै कुतै घर लेई आए दा हा। ते जरासंध एड्डा पापी बंदा हा, जिन्न 1000 राजे कोलों सुन्ना खोहियै ते जेला च डक्के दे। ओह् दो नंबर दा सुन्ना। ओह् परीक्षित दा बाबा कुतै ओह् मुकट राजे जरासंध गी मारियै ते घर लेई आए दा हा। पापा दी कमाई घर निं लेआनी, अपने बच्चें गी निं खलानी, कदें निं खलानी। बच्चें दी बुद्धि खराब होई जंदी। ते एह् बी भगवान गी आखना, "भगवान, मिगी बच्चें लेई जोड़ने दी जरूरत निं, मेरे बच्चे इन्ने अच्छे बनाया, इन्ने संस्कारी बनाया। बच्चे अच्छे होग ना ते तुसें गी कट्ठा करने दी कोई जरूरत निं। ते जे बच्चे नलायक निकली पे ते थुआड़ा जिन्ना मर्जी कट्ठा होए दा उ'नें सारा जुआड़ी ओड़ना।" बच्चें दी बुद्धि मंगनी, संस्कार मंगने। उस्सै समें ओह् परीक्षित ने कुतै जरासंध दा मुकट सिरा पर रक्खे दा हा, ओह् पापा दा मुकट। ओह्दे बाबे ने कुतै अंदर रक्खी ओड़े दा हा ते बाबे ते मरी गेदे हे। उसी केह् पता कि मुकट कोह्दा? ओह् मुकट जरासंध ने केईं राजें गी मारी कुट्टियै ते उं'दा सुन्ना खोते दा, गरीबें दा, ओह्दा मुकट बनाए दा। ओह् परीक्षित ने सिरा पर रक्खी लेआ। ओह् परीक्षित जेह्ड़ा गौ ब्राह्मण दी सेवा करने आह्ला, अज्ज ओह् परीक्षित ऐ जेह्ड़ा गौ ब्राह्मण कन्नै नफरत करन लगी पेआ। बुद्धि गै फिरी गेई, बुद्धि फिरी गेई। दिक्खो, तिन्न किस्म दी बुद्धि होंदी। इक सात्विक बुद्धि होंदी। तुसें कि'यां पता लग्गग कि साढ़ी बुद्धि कि'यै लेई ऐ? आखदे नी, एह्दी बुद्धि भ्रिष्ट होई गेई। सात्विक बुद्धि उस मौके होनी थुआड़ी जिसलै थुआड़ा मन कथा सुनने गी करा दा, तीर्थ करने गी करा दा, सत्संग जाने गी करा दा, मंदर जाने गी करा दा, अच्छा कम्म करने गी करा दा, समझ लैना थुआड़ी बुद्धि इस मौके सात्विक ऐ, तां गै अच्छे विचार आवा दे न साढ़े अंदर। तुसें कि'यां पता लग्गग कि साढ़ी बुद्धि इस मौके राजसी ऐ, रजोगुणी ऐ? कि जिसलै थुआड़े अंदर एह् विचार आवा दा कि एह् बी कट्ठा करी लैओ, एह् बी कट्ठा करी लैओ, एह् बी कट्ठा करी लैओ, समझ लैना कि थुआड़ी बुद्धि राजस ऐ, जेह्ड़ी कट्ठा करना चांह्दी ऐ। राजसी बुद्धि कट्ठा करना चांह्दी ऐ, पाप कट्ठा करदा र'वो जिन्ना मर्जी। मरी तू जाना, कट्ठा कैह्दे लेई करा? ते कि'यां पता लग्गग कि साढ़ी बुद्धि तमोगुणी होई ऐ, तामसी होई ऐ? गल्लां ध्रोइयै सुनो, एह् थुआड़े अंदर दा पता लग्गग तुसें गी। तामसी बुद्धि दा मतलब ऐ, जिसलै थुआड़ी बुद्धि तामसी होग ते तुसें गी क्रोध बड़ा होग, तुसें गी गुरु दी गल्ला पर विश्वास नहीं रौह्ग, समझ लैना थुआड़ी बुद्धि तमोगुणी होई गेई। तुस संतें दी निंदेआ करन लगी पौगे ओ, समझ लैना थुआड़ी बुद्धि, एह् राक्षसी बुद्धि होंदी, इसी राक्षसी बुद्धि आखदे। जिसलै थुआड़ी संतें दी तुस निंदेआ करा दे ओ, गुरु दी गल्ला पर तुसें विश्वास नहीं होआ दा, शास्त्र दियां गल्लां तुस नेईं मन्ना दे, समझ लैना थुआड़ी बुद्धि तमोगुणी होई गेदी ऐ, राक्षसी होई गेदी ऐ, जिसी विश्वास गै नहीं होआ दा। जिसलै सानू विश्वास नहीं होवे कथा च, सत्संग च, मंदर उप्पर, संतें उप्पर, समझ लैना इस मौके बुद्धि साढ़ी राक्षसी बुद्धि चला दी, तमोगुणी बुद्धि होई गेई। जिसलै थुआड़े अंदर एह् भावना होई कि कट्ठा करी लै में बच्चें लेई, उद्धरा लुट्ट मार करां, उद्धरा लुट्ट मार करां, कट्ठा कर लै, उसलै बुद्धि थुआड़ी राजसी। ते जिसलै थुआड़ा मन करा दा नेईं, कथा होआ दी ऐ, चलो कथा च चलचै। जिसलै थुआड़ा मन करा दा, "नेईं, मंदर चलचे, चलो तीर्थ करचे," उसलै थुआड़ी बुद्धि सतोगुणी ऐ। एह् बुद्धि बंदे गी परमात्मा कन्नै मलांदी ऐ। एह् बुद्धि बंदे गी परमात्मा कन्नै। थुआड़ी इस मौके सतोगुणी बुद्धि ऐ ते तुस कथा च आए ओ। जे थुआड़ी सतोगुणी बुद्धि निं होंदी, तुसें कथा च नहीं औना, कदें नहीं औना। उस समें राजे परीक्षित बड़ा अच्छा राजा हा, जि'यां चोरी दा मुकुट सिरा पर रखेआ ते बुद्धि खराब होई, बुद्धि बिगड़ी। कलयुग ने वरदान मंगी लेआ कि चोरी दे सुन्ने च मेरा वास होवे, ते ओह् मुकुट चोरी दा हा। कलयुग ने सोचेआ, "पैह्लें राजा गै मारो हां, ते फिर पूरे देश च मेरा राज होई जाना। जिन्ना चिर राजा जींदा रेहा, इन्ना चिर भारत देश च मेरा राज नहीं होना। पैह्लें राजे आह्ला टैंटा मका।" कलयुग ने छाल मारी ते राजे दी मुकटा दे विच बेही गेई। पैह्ले वरदान मंगी लेआ, राजे दे मुकटा च बेही गेई। जि'यां राजे दे मुकटा च कलयुग बैठा, बुद्धि भ्रिष्ट होई, बुद्धि भ्रिष्ट होई। जिसलै मां प्यो दी गल्ल शैल नेईं लग्गी, बजुर्गें दी गल्ल शैल नेईं लग्गी, गुरुएं दी गल्ल शैल नेईं लग्गी, समझ लैना मेरी बुद्धि भ्रिष्ट होई चुकी दी ऐ। मां प्यो कुसै बच्चे गी गलत सलाह देई सकदा? गुरु कदें कुसै चेले गी गलत सलाह देग? जिसलै गुरु पर भी नहीं विश्वास, मां प्यो पर भी विश्वास नहीं रेहा, ते समझ लैना बुद्धि भ्रिष्ट ऐ। उस्सा समें राजे दे मुकटा पर कलयुग बेही गेआ, राजे दी बुद्धि भ्रिष्ट होई। उ'ऐ राजा जेह्ड़ा साधुएं संतें दे पैर धोई धोई पींदा हा, उ'ऐ राजा जेह्ड़ा गऊ ब्राह्मण दी पूजा करदा हा, अज्ज उ'ऐ राजे दे अंदर विचार आई गेआ, संत केह् करा दे, बेलियां खा दे, कम्म नहीं करदे, काज नहीं करदे, बुद्धि भ्रिष्ट होई। इसी तमोगुणी बुद्धि आखदे। तमोगुणी बुद्धि जिस मनुक्ख दी होंदी ऐ, उसी संतें कन्नै ईर्षा होई जंदी ऐ। ओह् संतें दी निंदेआ करदा उस। ओह्दा बी कसूर नहीं होंदा, ओह्दी बुद्धि तमोगुणी होई जंदी, तामसी बुद्धि। उस्सा समें राजा परीक्षित वरदान देइयै कलयुग गी ते घरा गी जंगल च बाहर ने आवा दा हा। अग्गे केह् दिखदा, त्रेह् लग्गी दी बड़ी, प्यास बड़ी लग्गी दी राजे गी। सोचा दा कुतै पानी कोई पलैने आह्ला होऐ। केह् दिखदा, इक साधु दी कुटी आई, साधु दा आश्रम। उस साधु दा नां हा शमीक ऋषि। बड़ा अच्छा साधु हा, समाधि च गै रौंह्दा हा, राम राम गै जपदा रौंह्दा। ओह् बाहर औंदा गै नहीं, राम राम जपदा रौंह्दा। साधु समाधि च बैठे दा हा ते अग्गे इक तलाऽ हा। राजा रथा च उतरेआ ते साधु ने समाधि लाई दी। साधु गी थोड़े पता कि राजा आया, पता होंदा ते चलो राजे गी ओह् पानी पलैंदा। साधु समाधि च हे, राजे गी गुस्सा चढ़ी गेआ, आखला, "मी एड्डा बड्डा राजा आया, सुन्ने दा रथ, सुन्ने दा मुकुट, ते बाबा कोई पखंडी ऐ जेह्ड़ा मेरे अल दिक्खियै अक्खां मीटी बैठा। पानी पलैने पौना हा, मेरे अल दिक्खियै अक्खां मीटी बैठा, मी एड्डा बड्डा बंदा आया।" एह् बी इक बड़ा बड्डा बंदे दे अंदर अवगुण ऐ, जेह्ड़ा बंदा सोचदा, "मी एड्डा बड्डा।" तूं इक बुलबुला पानिया दा, एह् बड्डा बुड्ढा खत्म कर अपने आप दा। जे राम दा बंदा, तूं इक पानिया दा बुलबुला, पानिया दे बुलबुले दा तूं बने दा। कैह्दा अभिमान ऐ तुगी? पानिया दे बुलबुले कन्नै गै जीव त्यार होंदा। मां दा रज ते पिता दा बीरज, एह्दे कन्नै बंदा बनेआ ना, पानिया दा बुलबुला। पानिया दे बुलबुले कन्नै तूं त्यार होया ते इन्ना घमंड कुत्थों आई गेआ? चेता रक्खा कर कि मैं पानिया दी बूंद आं। चेता भुल्ली जन्ना तां तुगी घमंड औंदा। जो कुछ मेरे पल्ले ऐ, मेरे राम दा, मेरा कुछ नहीं, मेरे राम दा। राजा आखला, "मैं एड्डा बड्डा राजा, एह् साधु पखंडी ऐ, इन्न मिगी पानी आह्ला निं पुच्छेआ, इसी मजा चखाना।" उ'ऐ राजा जेह्ड़े साधुएं दे पैर धोई धोई पींदा हा, अज्ज उ'ऐ राजे गी साधुआ पर गुस्सा चढ़ी गेआ। इक सप्प तीरा पर मरे दा लेआ ते बावे दे गला च पाई ओड़ेआ। तीरा पर मरे दा सप्प लेआ, महात्मा दे गला च पाई ओड़ेआ। महात्मा खरे कदुआं दी समाधि लाइयै बैठे दा। इसी तमोगुणी बुद्धि आखदे। जिसलै संत अच्छे नहीं लग्गन ते तमोगुणी बुद्धि होंदी। जिसलै संत अच्छे लग्गन, राम दी कथा अच्छी लग्गे, भागवत कथा अच्छी लग्गे, उसी सतोगुणी बुद्धि आखदे। बावे दे गला च पाइयै ते चली गेआ राजा घरै गी। एह् जेह्ड़ा क्रोध ऐ ना, बड़ा चंडाल ऐ महाराज जी। क्रोध बंदे कोल बड़ा बड्डा पाप करवाई ओड़दा, गुस्सा। एह् कलयुग दा मित्तर ऐ। जिल्ले बी बुद्धि भ्रिष्ट करनी ऐ बंदे दी, क्रोधा ने करनी ऐ। फिर लोभ ओह्दे कोल बी बड्डा दुष्ट। लोभ बंदे दी खोपड़ी च औंदा ते बंदा भ्रा कन्नै भ्रा दा बैरी बनी जंदा। लोभ दी खातर किड्डे किड्डे शत्रु न बंदे दे अंदर बैठे। उ'ऐ भ्रा दोए जेह्ड़े इक थाली च रुट्टी खंदे हे, लालच दी खातर, लोभ दी खातर इक दूए दे दुश्मन बनी गे। खातर कैह्दी? लालच दी, लोभ दी। जेह्ड़े इक दूए बगैर नहीं रेही सकदे, उ'ऐ भ्रा अज्ज बैरी होई गे इक दूए दे। कु'न बनाया? लालच ने। लालच भ्रा भ्रा दा शत्रु बनी गेआ। एह् बंदे दे अंदर बैठे दे दुश्मन, बंदा बाहर ऐवें तुप्पी जा दा दुश्मनें गी, अंदर आह्ला दुश्मन मारे। त्रीया आई गेआ मोह, ओह् उं'दे कोल बी चंडाल। मोह दी खातर बंदा सारी उम्र पाप करदा रौंह्दा, पाप करदा रौंह्दा, बच्चें लेई कट्ठा करदा रौंह्दा, करदा रौंह्दा, केईं बेईमानियां, केईं ठगियां करी करियै मोह दी खातर बच्चें लेई कट्ठा करदा। जिसलै मरी जंदा ते बच्चे ओह्दी चबरी बी निं करदे, बच्चे ओह्दा मासक बी निं कढदे, बच्चे ओह्दे नांऽ दा कोई नलका बी सड़का कंढे निं लोआंदे। ते साढ़े प्यो ने सारी उम्र दौड़ी दौड़ी साढ़े लेई बड़ा कुछ कीता, इक नलका गै कुतै सड़का पर लोआई ओड़चै, लोक पानी पीन, ओह् बी निं। 10वें दिन बंदा भुल्ली जंदा। दिक्खो केड्डे केड्डे दुश्मन थुआड़े अंदर बैठे दे न। तुस बाहर दुश्मनियां पा दे ओ, अंदर आह्ले पैह्ले मारो। चौथा आई अहंकार। आहा, एह् ते महाशत्रु बंदा। इस अहंकार ने रावण दा सत्यानाश करी ओड़ेआ। एह् निं शत्रु बंदे। आखदे उस्सा समें राजा परीक्षित ते सप्प पाइयै चली गेआ घरा गी। बाबा समाधि च बैठे दा हा, गला च मरे दा सप्प पेदा। उस बाबे दा इक पुत्तर हा जेह्दा नां सरंगी रिशी, 10 सालें दा। ओह् ञ्याणे कन्नै खेला दा हा। कुसा ञ्याणे ने गल्ल लाई, "तेरे प्यो दे गला च राजा सप्प पाई गेआ।" ओह् सरंगी रिशी रोंदा रोंदा घर आया, दिक्खेआ प्यो समाधि च बैठे दा, गला च सप्प पेदा। सरंगी रिशी ने नदी दा जल लेआ, उस सरोवर दा जल लेआ तली पर, आखला, "जिस राजे ने मेरे पिता दे गला च सप्प पाया, अज्ज दे 7 दिनें बाद ओह् राजा सप्प लड़ियै मरी जा।" 10 साल दा ब्राह्मण जिन्न सराप देई ओड़ेआ राजा। भगवान कृष्ण इक बारी द्वारका च बैठे दे, अपने सारे पुत्तरें ते पोतरें गी कोल बठाया भगवान ने। भगवान कृष्ण आखा दे, "बच्चू, अज्ज में तुसें ज्ञान देन लगा, सुनी लैओ।" कदें-कदें बुड्ढे ने अपने पुत्तर कोल बठाने चाहिदे ते उ'नेंगी ज्ञान देना चाहिदा। पर बुड्ढा ते ओह् पुत्तरें गी ज्ञान देवे जेह्ड़ा बुड्ढा स्याना होवे। ते जे बुड्ढा गै बिगड़े दा होवे ते पुत्तर कि'यां कोल बौह्न? जि'यां इक बुड्ढा हा ना बड़ा शरारती, ते में बड़ी ब्राह्मणा दा बस्सा बैठा, घरा गी आवा दा, म्हीना मई जून, ओह् गर्मी, पंडोरियें आह्ली बस। बस्सा बेहियै घरा गी औना।